गाँव में भीख मांगत मांगत परेशान हो जातनी। मरद जात के ये ना कहल बा बियाह क के मेहरानू घर में लिया दे तड़न, आय माजा उठा ले तड़न, लइका होखा दे तवन, एकरा बाद में तलाक दे के मेहरानू के घर ले भगा दे तवन। अब तू का करबू, भीख मांग आ पेट जियाव। अब थोड़े देखा तड़ सन कि खा तड़ू के खैला बिना मरल जा तड़ू, उ तो अपन मस्ती में हो सन। ये घर लौकत हटे एगो, भीख मांगे तो के बाजी तनी भीख दी जा। का दिन भर रहता लोग तो हम लोग भीख लाइए चाचा। चल तो भीख मांग मांग हमरे को भिखारी बना दे बोलो। काहे ऐसे कहतनी दिन भर में 10 गो आओ तरी सो। हाँ हम ना आइलनी, हम तो अभी खुनी आवत नहीं तो कुल यही तरह कहते से अभी खनी आओ तनी तो अभी करत करत मैं घटत बाकी ना हमार। भगवान रहुआ के बढ़ंती देश काहे कहतनी लेके आई। देला से बढ़ेला, गरीब के देला से पुण्य मिलेला। तो बनास तो ना दे पैसा वैसा बाद खुला बा सही के नहीं हो चाचा। हाँ नहीं खे हमारा पास नहीं खे। देखा दिन भर कोई मिलल है झूठ बोल तू। चाउर मिलल बाटे तो का करी, खुला नहीं कैसे दी तब? गरीब के दे दे बस 100 रुपया। मैं दे दी या फिर आई दूसर के ओके का देब तो हम फिर दोबारा नहीं आई। तो जानते हो ना आई अगली आई तब गरीब के देला से पुण्य मिलेला, दे दा। ल ना रही ना दे बोल के झंझटे खत्म हो ठीक रही। दे दा, बहुत हार दिन दरिया बा। दरिया नहीं खे अब खत्म हो गई। जा दोबारा मत लो की हो। दिल दरिया बा मोच करिया बा, ऐसे म्यू म्यू बोला था मन जैसे हमरे के देत रहा। कुछ भी कह बोलले है इतना न, लेकिन 100 रुपया देले हो। चलो के बाजी भीख दी जा। ए फुआ ए फुआ के हो तनी भीख दी जा। भीख मांगे वाली हो? हाँ। कितना दिन से मांगत हो? ए बाबा तनी भीख लाई। ये बताओ कितना दिन से मांगत हो? 1.5 बरिस ले भीख मांगत। 1.5 बरिस ले भीख मांगत हो? हाँ। बाड़ा ना तहरा पर मुँह दया आवता। आ तहर मरद हो? मर गइल बा, लेके आओ। तहर मरद मर गइल बा? हाँ मर गइल बा। तो सिंदूर काहे का लगावले बड़ू जब मर गइल बा? तो देबा ना बड़ू? ए बाबा भीख दो ना, काहे ऐसे कहत रहो। हमार जिंदगानी के कहानी बहुत लंबा बा। ए तो सुनैबू तबे ना हम हो जाना बाकी भाई कवना कारण भीख मांगत तू। लाओ ना बाबा कुछ दो। चलो घरवा में। घर में ना जाए, हम भीख मांगिन बानी। ए दुआरे पर मंगबू तो पा भर आश्रय मिली, लेकिन घर में चलबू ना तो सबराहे मिली। आजी बाड़ी क्या तारा आजी से का मतलब बा हो? वो पूछले हनी घर में मेहरानू बाड़ी जा क्या ऐसा ही चल जाइब का? लेके आओ हो बाबा भीख। चलो ना घरवा में, ढेर भीख देब हो। ऐसे कैसे चल जाई हो? डायरेक्ट तू घर में लिया के जइब या हम भीख मांगे खातिर घर में घुस के जाइब? चोरी ना हनी, खूना पसीना बहाई ना, हे घामा में जराई ना, आ भीख मांग के लेके जाइला। सही सही बता दो का तहर मरद तहरा के छोड़ दिले बा? तो के कैसे बात पता चल गुल हो बाबा? तू कैसे जान गुल हड़? तबे ना तू भीख मांगत रू। जेकर मरद रहित न ओके मान जान करी तो उ भीख थोड़े मांगी। हमार मरद ऊपर लग जाओ, ओसन मर्द काम ना काम के कि जौन तलाक दे के छोड़ देले होखे। तो ऊपर परा बतिये मर्दी कोनो काम लाक नहीं खे बतिया। चलो घरवा में आओ। नहीं घर में ना ए जाइए। दिलदार आदमी के घर हो। अच्छा हाँ कौन टूटा भांगड़ा का तो कहला कि जौन कहला सो ना एगो मक्खी चूसो आ कंजूस ओकर घर ना आओ। आओ ना तो मिली मर्देस्ता ही बहुत कुछ मिली। कहीं नीच उच हो जाई तब? काहे के नीच उच हो जाई? हाँ कोनो कांच कुआर थोड़े बड़े नीच उच हो जाई।
ए बाबा ई का कहत रहो ऐसे हम कोई के दुआरी पर चले नहीं के देबे तो न हम जा ना ना मिली मिली ऐसे ना ऐसे कैसे तो हां तो कर ए छोड़ महाराज ना किसी जाला बात हमर मानो तोरी के देवे चलो अभी गोदी में टांग के लेके जइबो ओ भिख ना मांगे देवे के के हम तारा के थोड़े कहती ए लेबू तो लो आना लेबू तो जा होने हट हां इहो बढ़िया कहता कि जनी लागत साधु संत रखले होई मांगों के आए बड़का बड़का मंठ पर रहत होई जग करवावत होई तबे तो इतना सधुया बढ़िया से बोलता हो सकेला हर एक बात गलते थोड़े सोचल जाला आवता नहीं है बाबा बैठा जा हे बाबा हां हे बेड पर लिया के परेड करब का हम रखी ए ना ऐसन बात नहीं खे हाँ तब कौन भीख दे भे बेड पर लिया के भीख मांगिन के बैठा ना तू डेरा मत हो जब से तहरा के देखले बड़ी नु तब से बड़ा मुंह आवता तहरा पर एकदम दया आवता अब सबर के बांध एकदम टूटल जाता हमार का हम कह दिले बनिए बाबा तू नहीं को कहले हाँ जवन कहले बनी तवन हम कहले बनी चल कोइले बन तन हम कोइले बनी हाँ हमारे से बढ़िया गलती हो गई बा अब वो गलती के पछतावा हमरा आवता देखो है तू भीख मांगल छोड़ दे ए बाबा ये हमार रोजी या रोटी बाटी आज से रोजी रोटी हम बनी तहार हमारे का अपन सब कुछ मान जा का ए बाबा हमार दूगो बाल बच्चा बाड़न अरे वो दूर रही तहार बाल बच्चा हमार बाल बच्चा आज से समझ लो का जौन तहार बाल बच्चा बन सब हमार बन सो ए बाबा सुना जौन तू बतिया कहत रह ना ई बतिया बंद कर द जे जनमैलस तू तो उ अपन बाल बच्चा के तो भइबे ना कइल आ तू का हो खब हो ना तार खून ना खानदान ना कुछ तो तू कैसे हो जीबो देखो ना खिसियाई के हमार बात मान जा तू हम कहत रहन गिरादा ठीक नहीं खे हे छोड़ी महाराते नहीं हमार जोड़ी चकरी ए हम तहारा के ना जाए दे अरे हम हाला कर देही हाला कर चाहे कुछ वो कर जौन हमार- देखो गलती हमारा से हो गई बा आ ये गलती के हमारा पछतावा आवता है तनी बैठ है जा देखो बाबा हमरा के घर में बुला के ई ठीक काम नहीं की करत हमरा शक रहल ह कि रवा 1.5 नंबर के बानी ना ना हम 1 नंबर के हई हो अच्छी तरह हम तोरा के बाबा समझत नहीं कि तू बाबा बड़े तू बाबा बाबे ए तू नहीं खो जानत न कि हम कामना कारण बाबा बनल बानी ए तहारा कारण बाबा बनल ए हमर जाला के जरूरत नहीं के हो तहारा कारण हम बाबा बनल बानी का हाँ हमारा कारण तब का तू चाहबू तो है कुल माल उतार दे ना ना हम कुछ नहीं जानत देखिए हमके छोड़ दी बाबा हम कहत ना हम कि तो इज्जत के ना करते। जाए देब जान लू हम तो के देख ले जुगा गइल बड़ हाँ। तू केकरा केकरा के उठा के लिया देवेला घर में के हाली तोर भौजी हिय रे जना के तलाक देले हिन तवन हिय बोला बा झूठ तोर कसम सो तब का माने हमरा के अनहेरिया बुझे तरीका हम तो जानत रही कि अनहरिये बाड़ा आ अनहरिये एकरा के लेके आ गेल बाड़ा हाँ हम ना उतर हमके जबरदस्ती हमारे बोलीले हमारे घर में कोई केहू के घर में घुस जाइबू हम घर में ना घुसत हमके कहतन कि चलो था के अब दे इजाजत नहीं को के कर बेड है हमार बेड है एजा हम सूती ना हटा दे जगह वाले हमार मामा गाँव हो अरे तोहर मामा गाँव रहे चाहे कोई तू के हवा ये तो छोड़ दो ना मामा हमार दिलदार आदमी हमन बाबा के समझाओ लिया के जा होने चौपा दो काहे के पहुंचा दी रे ससुरा ससुर तू का जानतर के हमें ही तरह रही माने तारा निरल हमें तर ठीक लागल ह अब ठीक नहीं खेना लगो काहे नहीं के ठीक लागल? आँखी से देखला पर वो सामने हाँ। अब जानतर दिल में एकदम फील दूसरे हो खेला वो दिन ना बुझात रहे वो दिन खीस दिख बड़ा लथेर मारत रह अब ना ना होई ऐसन गलती ना मार औरी मार खाओ हमन अरे मत पूछो ओस मार खा मरत जात वैसे नहीं होलन डाल डाल उलाट उलाट मारेलो हम मजबूरी में भीख मांगी ला दूगो बाल बच्चा के ए धनी ए धनिया ए बाबा सोच रहा ना तो जानत रह कि नहीं का जानत अबे हमरा के तू सार जरला में फोड़ा डलिए देबो आके पीने मारल जरूरी रहे तो मन नहीं खींचा ना तो हमरा के हाँ। बचा क्या ला ला तू समझाव तनी का? हाँ? समझा दे देखो घर बसावल जला उजाड़ा ना जला के उनके और अंग चला हेलो सुना ए डेरा मत मर दे
ये हमारा की का करत रह जा सुना इनकर नाम लपेटन ह का लपेटन उहे लपेटन बुझलू लपेटन के जब तू ना जनबू त केकर जनबू बड़ा लपेट लपेट तह के मारत रहन बड़ा वाह। हमर दया आवत रहे जब हमरा के तलाक दे के छोड़ दिहल तो आज के गार मरावे के लिए के घर में आइल बड़ा कहाँ के लिए के आइल बड़ा इतना उल्टा सीधा ना बोल ए। पागल कहीं के ज्यादा ए सुना देखो अब तो जवानी हमर भीख मांगे में ढल गइल तब बुढ़ापा माखन लगा के आइल बड़ा हाँ अभी समझ लो अभी दाल ना गली ए, दूरे दूरे काला। दूरे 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 अरे मैं पूजा पाठ करी ना हम अगरबत्ती धराई ना तो साला कुछ करत नहीं रे तार कौनो ठीक बा लपेट लपेट कुल कर देवे लो ढेर लपेट के काम ना कइल जाला एकर मतलब है भिखारी सीधा मामा के सीधा लइका काम कइल हवन जाला। हाँ मामा गाँव में बानी भिखारी मामा के लइका अब तू हमारे के नहीं कुछ चिन्ह हमका चिंता तोहरा के हो नाम सुन ले बानी मनाओ ना रे ऐसन बात बना ज्यादा ए भौजी ज्यादा अरे देखो। भैया कहत हम तो मान जा कहावत है ना कि दूध ले मुंह जरेला त मांटा फूक के पियल जाला पियला। जब हम भीख मांग के अपन लइका लइकी के इतना दिन ले हम पोस पाल के अपना संगे रखले बनी ज्यादा त हिंकर पति पति परमेश्वर होलन एक घंटा होलन हो पति परमेश्वर पतिए तो कुल चीज बाणन सुहाग मेहरारू का मेहरारू का तबे तू सिंदूर करत तळू ना तो तू राण हो जेबू विधवा हो जेबू हो ऊ बढ़िया बा लिपस्टिक मारे के ना मिली आंख में कजरा करे के ना मिली हाँ सब मिली पगली तो ए ज्यादा छोड़ा बात मान हम जा। स्वार्थी नहीं ना की किसी आई जला ढेर तेलो ना लगावल जला हाँ मरद माने हेतना चिरौरी करी त ठीक बाटे के न त लपेट के लपेट ताके मरी बुलावता हम। ना मान जा जाता हूँ ना किसी आ ए जाओ हम ऐसे कैसे मान जाई मान जा, मान। कैसे का मान जी का ज्यादा। सुहाग दिन जब मनाई आदमी ना, ना। गलती के पछतावा कर लेला त मान जा बढ़िया घर बनल बे पूछ ल नहीं के बनल हो, दू ताला हो गेल हाँ हो। बाटे रंग मैं पेंट भीख मांग मांग। सब करत लेबे तोहरे नियन मैं भीख हमहू मांग मांगत मांग रही। भीख मांग पगली 500 रुपया 1000 रुपया 2000 रोज मांगे देखा तो नहीं कोई साधु संत के भेष में तोहार मारल तीन दनिया टीका मार दिले ना तो ढेर जना गोड़े लागल जा केतना जानी के तई सरबाद दे के लइका करा देले बहन हेतना पाप बटोर के कहां अपन लड़का होते नहीं कि अपन मेरा दूसरा घरे बिया आ दूसरा के लड़का रखा ना दुगो नहीं खा खल हमरे हम से पूछ शर्म नहीं लागत एगो बस्तर उन्हीं के काछा ना दिलो कबो अब तो तू अब मान के चलो ऐसा कमवे क देलू अलग तला कम ना अब गलती ना ऐसे ना रहब अब ना गलती बियाह करबो अब तो बिया होखले ना बा हे जाओ खाली कागज है पत्थर ना फाड़े अरे के बड़ा बा कष्ट बा हो बड़ा उनकरा कष्ट बा जिंदगी में बीता तो नहीं खे कुछ दिन में बुझा गेल अरे मेहरानू है समाज में दुनिया से लड़ के भीख मांग के कोई से अपन बाल बच्चा पोसत या पालत या ऊ नहीं करो हां तो जब ना मन ना रहबी जा तू ना ना रहबी ना रहब अरे देख लला हे रहन पर हम रह जाई लपेट डाला देख लेला हे रहन पर लपेट आज डाला पहले भर में पाखी मार देला गलती गलती हो गेला तो खीस मत बा मान जा पानी पी के आओ तनी ना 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 पानी नहीं पिए जाए के ना हम जानते नहीं ए हटाओ खाली लपेटे के हाल जाना तड़ा ना ना देखो ना हां मैं मर्द वगैरह के बीच में बोल रहा अरे भागत नहीं खी हम अपन बाल बच्चा लियावे जातनी हाँ तो हम चल संगे सुना एगो मौका दे दो औरी बस हाँ। लास्ट मौका दे लास्ट दो। मौका। अगर एकरा में गलती हो जाई तब तार जौन मन करी तू तौर करी कबो ना दे धोखा एगो बात हम बता दे जा हाँ। खसी दी मौका लास्ट एक मौका बार दे दे मौका। चौका मारे के देही छक्का मारे के ना देही ए हमके छक्का चौका की जरूरत नहीं की ठीक बा देखी हो तने हमर पर ध्यान दी हां अरे मन खा ना दाना तनी ठीक ठीक का रे कुछ हुआ ना का पटरी धरा दे दी पटरी ना धरइबो त गाड़ी पटरी से हे तर चली तो ठीक लागी रहना जात रह ए ससुरा का करबे मान तरे बता हां तो तू रहते तो लपेट लपेट मारा तड़ा नहीं गलती कोही ना लपेट लपेट ना मरनी ए तो ऐसन ऐसन बतिए कब कब बोल देल चिड़चिड़ा पन लेखा त हां का तो बोलबे करबे करिया से मेहरारू के खिस ना नाकी पर रहेला हां ई तो बात ठीक समझला? कहत रे ओकरा के गोड़ धरे के बा गोड़ लागे के बा बढ़िया से एकदम तो जाय दे आज के बाद गोड़ लागम गोड़ लगाई के पड़ी गोड़ धरम अब कहीं मिसा तो मिसहू के पड़ी वो हो जाई हां लेकिन केहू से कोई हम प्यार मोहब्बत खातिर करही के पड़ी का हम करी ना रोज रोज मेहरारू के सुख पावे खातिर सब कुछ दुख झेले के पड़ला ना झेला चल का करब झेलबे न करब इतना दिन ले झेला तो इला तब कुछ दिन औरी ये